आज बनत हे चावल अउ गुड़ के स्पेशल लड्डू। देखो भुक्खड़ को, मस्त गोल गोल लड्डू, चटनी। संगवारी हो, सब्सक्राइब करो मोर चैनल ला अउ दबा दियो घंटा ला, ताकि आप मन ला सबसे पहले मोर वीडियो देखे बर मिले। ये देखो मेन गेट, ये वाला। अंधेला रात को यहाँ पे रंगोली बन रहा है। ये देखो, ये मन बनात हे रंगोली। अभी तो पता च नहीं चलत हे कि का बनत हे। देखो, सूखे के बाद पता चली। सूखे के बाद पता चली। इनकर मेहनत देखो। अउ तुमन ला ना कमेंट करत रहिन जबर जी का, का बोलत रहिन बताओ? घाम होए के बाद तुमन पूजा करथो, हैं? ये पूजा ला तो पहले करथे। बताओ, बताओ। हाँ, वो जवाब दो। सूर्योदय से पहले करथे, महू ला पता। हाँ, लेकिन ये मेन से कहत रहूँ। के बूता ला कर दे, हम कर दे। हाँ, लेकिन ये ना, जब बिहान होके घाम हर चुर जाय रथे ना, तेकर बाद में आराम से घाम हर चुर जाय रथे। हाँ, तेकर बाद एकर ये फूल मन हर खिल जाय रथे बढ़िया से। जो बनात हे ना, ते नहीं खिले से, ते हर मस्त खिल जाय रथे, ओकर बाद पूजा करथे। सुपर आलसी। सुपर आलसी नहीं। अब बताओ, तुम्हार बताओ, उठे के तरीका बताओ, रुको। पहला साल जब शादी होइस ना, त 5 बजे उठ के नहा डारे ना। दूसरा साल में उठे तो 5 बजे, लेकिन नहाए 8 बजे, ठीक है। अभी दूसरा साल पूरने वाला है, तब उठथे 6, 6:30 बजे और आराम से। पहले 7 बजे नाश्ता मिले, दारी 9 बजे मिलथे। सुपर बुराई। एला झिरकहूँ ना मुंडी में। ता कच्चा रंग छूटी है। ये साइड में ना वो हो गिसे पूरा बरसात के वजह से पानी हो गिसे, ठंडी के मौसम में बारिश तो पूरा तेकर ले अब किनारे बनात हे, नहीं तो एमन ना बनात रहिन यहाँ बीचों बीच में ऐसे करके आए, है ना जी, वो अंदर तक। अब किनारे किनारे में थोड़े से छबल हे, वो तो इनकर सास छाप दिस हे। सीटी मारिस? कब नहीं मारिस? पुलाव बनत हे, पुलाव। अगहन गुरुवार के पूजा होने वाला है, अगहन गुरुवार की पूजा। हर गुरुवार गुरुवार के बनत हे ना, तहाँ पानी बरसथे, तहाँ फिर सब ला धो के ले जाथे, तब फिर नया बनाना पड़थे। ये देखो, आज बनने वाला है लड्डू। तो ये है चावल और गुड़ के मिक्स वाला, मतलब अच्छे से पानी ला डबका के ओमे चावल ला डाल के, ओमे ना गुड़ ला डाल के मस्त ओला चम्मच चला के ओला जमाए गिस हे। देखो, गरम पानी में चावल पिसान और गुड़ ला डाल के देखो, और लड्डू बनत हे मस्त वाला। देखो, यहाँ लड्डू बना के मस्त ऊपर में एक ठो पानी गरम करे गिस हे, ओकर ऊपर में मस्त वो करना है। एला ना भाप में पकाया जाथे, मतलब नीचे में पानी गरम किया जाथे, ओकर ये ऊपर वाले बर्तन में छेदा है नीचे साइड से, तो जाके भाप आही ऊपर में और ये लड्डू ला रख देना है, ताकि अच्छे से भाप में पके, वो भी पानी वाला, मतलब कि फ्राई करके नहीं खाना है, है ना जी, मस्त टेस्टी वाला। और एला मस्त ढक देना है ऊपर से, ताकि भाप में पूरा का पूरा लड्डू तैयार हो जाए। ओकर बाद देखबो कि हमर बने हुए लड्डू कैसा दिखथे। ठंडी में देखो, बाकी मन के फ्रिज के पता नहीं है, बाकी हमर फ्रिज से देखो बर्फ निकलथे, मतलब पानी पता नहीं कहाँ से आथे, बाकी फ्रिज से देखो अतना सारा बर्फ निकलिस हे, पानी जो जमा होके ना हर एकदम जम गे रहिस। देखो, बाकी जगह नहीं पता, बाकी हमर एक फ्रिज में ऐसे होथे। ये हे घास, मतलब ना जो आज पूजा होने वाला है, तेकर बर मोला ले भेजे गिस हे। देखो, ये दुबे घास और ये हे पत्ता और ये हे आंवला के पत्ती, जो कि एक पड़ोस के बाड़ी में हे। और चिड़िया के आवाज़ देखो, यहाँ मस्त आत हे। और हमन ला मिल गिस हे सुबह सुबह ये वाला पत्ती, तो चलो एला लेके देबो, ओकर बाद मैडम जी के पूजा स्टार्ट होही। देखो, हमर लड्डू रेडी हो गिस हे। देखो, मस्त भाप में पके हुए लड्डू गजब दिखत। देखो, रसगुल्ला जैसे दिखत हे, लेकिन ये मस्त चावल और गुड़ के बने हे। मतलब दो तरीके से बनथे गांव में ना, मतलब कि शक्कर के साथ भी बनाथन। एकर से पहले वाला दिन हमन शक्कर के साथ बना रहे हन, जेमे हमन शक्कर डालियो तो यार सफेद दिखथे, और गुड़ डाले से ये थोड़े से ब्लैक ब्लैक डार्क। बहुत टेस्टी, बहुत एकदम मस्त है। रेसिपी जानना है तो कमेंट कर दो नीचे में, अगला वीडियो में बता देबो कि रेसिपी कैसे बनाते हैं ना जी। एको दिन बिना गुरुवार के भी बना के बता देबो। चल, स्पेशल टमाटर की चटनी बनी खाए बर। देखो भुक्खड़ को, मस्त है ना, मस्त गोल गोल लड्डू, चटनी इनकर बनाए हुए। एकर से पहले बनाए तो मैं का मिला रहो मैं शक्कर, वो सफेद बनथे ना। अगर एमा ना गुड़ नहीं है तो शक्कर यूज कर सकत हो चावल के साथ में, वो सफेद दिखथे। और गुड़ डाले ले थोड़ा से गुड़ वाला कलर, थोड़ा से डार्क कलर है ना। और ये रहे जो कि रात के बनाए गए रिश्ते वाला रंगोली, जो कि मस्त दिखत हे देखो। तो चलो फिलहाल सब कुछ दिखा देन, तो सब्सक्राइब कर दो जल्दी से और लाइक कर। संगवारी हो, अगर वीडियो पसंद आइस होही त लाइक कर दो और चैनल ला सब्सक्राइब करे ला बिल्कुल मत भुलाओ। आप मन के एक सब्सक्राइब करे से हमर मन के उम्मीद बढ़थे। जय जोहार, जय छत्तीसगढ़।